सबके मालिक एक, सुने हो? नहीं नहीं, साईनाथ के बात नहीं करत हों, मैं बात करत हों अपन बॉस। हम सबके मालिक एक उही हरे ना। वो होथे ना कॉर्पोरेट में, महीना पूरा होने वाला रहिथे लेकिन आपके टारगेट पूरा नहीं होए, तो अलग ही लेवल के प्रेशर रहिथे। तो आज बॉस आने वाला है, तो ओकर सामने डांट तो नहीं खाना है, तो फुल ऑन तैयारी चलत है संगवारी कि बॉस ला कैसे फेस करबो। तो चलो, सबसे पहले तो मैं चाय बनात हूँ, है ना। तैयार होगे संगवारी, मस्त दिखत हे कलर। दीदी रोज हमन बर चाय बनाथे, आज मैं, दीदी पी के बता कैसे बने हे तेला। तो ए करा मोर चाय बन गे, चाय इतना अच्छा बने रहिस कि बॉस खुशी के मारे हमन ला गुपचुप खवाए बर लेगिस। अच्छा मजाक कर लेथों ना मैं। तो ये हरे हमर ऑफिस और ये हरे हमर बॉस। तो आज बॉस हमन ला गुपचुप खिलाए बर लाए हे संगवारी हो। लेकिन मोर मन में एक ही बात चलत रहिस हे, गुपचुप खाए के बाद कहीं हमन डांट तो नहीं खाने वाला हन, बट ऐसे कुछ भी नहीं होइस हे। और वो जो बाल को संवार रहे हैं, वो मेरे सर है। फिर चांदी के कटोरी लेके सब कोई लाइन मार खड़े हो गए। सबले पहले आइस एमे प्याज, फिर आइस पानी पूरी। का सोचत हो, 10 के जगह 20 के खा लो, बॉस तो खिलात हे, है ना। फिर आखिरी में खाएन हमन पापड़ी संगवारी हो। और ये भैया के गुपचुप इतना टेस्टी लगथे ना, का बताऊँ, हमन रोज एकरा गुपचुप खाथन। लेकिन आप मन का सोचत हो, गुपचुप खाए के बाद काम करे ला नहीं पड़िस? गुपचुप खाए के बाद काम करे, तो मैं जात हों काम करे बर, आप मन जावत जावत वीडियो ला लाइक कर दो। टाटा संगवारी हो।